नमो नमः सस्मिञ्जराय विषेमदे पदेनां पदये नमो नमो बभ्रुजाय विव्याधनेन्नां पदये नमो नमो हरिकेशाय भवेदने पुष्टानां पदये नमो नमो भवस्य हेत्यै जगदां पदये नमो नमो रुद्राय ददामिने पदये नमो नमः सोदाय हञ्जाय वनानां पदये नमो नमः स्तपदये वृक्षाणां पदये नमो नमो मन्द्रिणे वाणिजाय कक्षाणां पदये नमो नमः भुवन्दये वारवस्तुदाौषधीनां पदये नमो नमः उच्चैर्घोषाय क्रन्दये देवत्तेनां पदये नमो नमः प्रस्रवेदाय धावदे सत्त्वनां पदये नमः नमः सहमानायनं व्याधिना व्याधि